नाज़रीन, कश्मीर भरसां ॻोठ समाणो सोलंगी में घरू अणबण तां नंढे भाउ हथां वॾो भाउ क़तल थी वियो आहे। जवाबदार बशीर उर्फ बब्बू सोलंगी गोलियूं हणी कुहिर सोलंगी खे क़तल करे छॾियो आहे। पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश तहवील में वठी इस्पताल मुंतक़िल कयो आहे, जॾहिं त जवाबदार फरार थी वियो आहे। नाज़रीन, अफ़सोसनाक ख़बर आहे, अवां खे आगाह कंदासीं। कश्मीर भरसां ॻोठ सुमाणो सोलंगी में घरू अणबण तां नंढे भाउ वॾे भाउ खे क़तल करे छॾियो आहे। जवाबदार बशीर उर्फ बब्बू सोलंगी गोलियूं हणी केहर सोलंगी खे क़तल करे छॾियो आहे। पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश तहवील में वठी इस्पताल मुंतक़िल कयो आहे, जॾहिं त जवाबदार फरार थी वियो आहे। नाज़रीन, ख़बर अवां खे ॾियूं पिया कश्मीर भरसां ॻोठ सुमाणो सोलंगी में घरू अणबण तां नंढे भाउ हथां वॾो भाउ क़तल थी पियो आहे। अफ़सोसनाक ख़बर आहे नाज़रीन, जवाबदार बशीर उर्फ बब्बू सोलंगी गोलियूं हणी कुहिर सोलंगी खे क़तल करे छॾियो आहे। पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश तहवील में वठी इस्पताल मुंतक़िल कयो आहे, जॾहिं त जवाबदार फरार थी वियो आहे। इन जा वधीक तफ़सील वठंदासीं। टेलीफोन लाइन ते मौजूद आहे धरती न्यूज़ जो रिपोर्टर ॼाम असगर चाचड़। जी ॼाम असगर, छा अपडेट्स आहिनि अवां वटि? जी बिल्कुल, तव्हांखे मां अपडेट कंदो हलां त कश्मीर वेझो ही अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे, जिते फारूकी बाग भरसां ॻोठ समाणो सोलंगी में घरू अणबण सां नंढे भाउ हथां वॾो भाउ पिस्टल जूं गोलियूं लॻण सबबि क़तल थी वियो आहे। जवाबदार बशीर उर्फ बब्बू सोलंगी वॾे भाउ केहर सोलंगी सां घरेलू तकरार तां पिस्टल जूं गोलियूं हणी करे क़तल करण बाद फरार थी वियो आहे, जॾहिं त कश्मीर पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश पंहिंजी तहवील में वठी तालका अस्पताल कश्मीर मुंतक़िल कियो, जिते लाश जो पोस्टमार्टम करण बाद वतन हवाले कयो वियो, जॾहिं त वाक़ई जो को बि केस दाख़िल न थी सघियो आहे। जी ॼाम असगर, अवां जी वॾी महिरबानी तफ़सील बाबति अपडेट करण लाइ।